संगवारी हो, तुमन डरा गेव ना? मोला चोर, डाकू समझ लेव, जबकि मैं कोन हूँ? मैं हूँ कृष्ण कुमार चौबे, जेला ज्यादा लोगन मन जानथे के के चौबे के नाम से। अउ यूट्यूब म मोर चैनल हे के के चौबे छत्तीसगढ़ी, जेकर कई वीडियो आप मन देखे हव। तो आज मैं बदलत हूँ अपन ढर्रा ला। आज मैं आप ला कहानी सुनाहूँ, जेकर नाम हे एक दुल्हन सात चोर। एक ठन शहर रहिस हे, वइसे बहुत पहिली के कहानी हे। ओ समय रेलगाड़ी नी रहिस हे, मोटर कार नी रहिस हे, त कामा सवारी करें? या तो बइला गाड़ी हे, भैंसा गाड़ी हे, पालकी हे, अउ नहीं तो पैदल, राजा मन हाथी घोड़ा। ओ जमाना के बात करत हों। बहुत बड़े एक ठन सेठ रहिस हे ओ शहर में। त ओकर बेटी के शादी होत रहिस हे, बिहाव। त एक गांव में सात भाई रहें, ओ सातों भाई चोर रहें, चोरी के धंधा करें जी ओमन जी। त एमन चोरी करे बर निकले रहिन हे रात के, अउ वही सेठ घर देखिन कि शादी बिहाव होत हे इहाँ झमाझम, पूरा दिया उआ जले हे, कहीं कुछु फानुस उनुस का का सब जले हे वो जमाना के। अउ फटाका फूटत हे दनादन एकदम। एमन सोचिन, ये तो बड़ा भारी सेठ हे, एकर इहाँ माले माल मिलही। अउ इतना भीड़ रहे उहाँ जी, घराती बराती करके वो सेठ के कारण कई हजारों। तो ओमन कहिन, हमन तो एमन म मिझर जाबो, अउ मस्त खाबो पीबो घलो। अब एमन का करिन, वो बराती मन संग पेल दीन ओ हवेली म। अब चारों तरफ झमाझम भीड़ रहे अउ तैयारी चलत रहे, खाए पिए साज सज्जा, वो कोई ठिकाना नहीं, इतना शानदार रहे। लेकिन एक ठी बात अउ रहे, जगह जगह भाला धरे हुए संतरी मन पहरेदारी करे बर खड़े रहें। अब एमन देखिन कि अरे, ये तो इहाँ संतरी खड़े हे जगह जगह, इहाँ हमन चोरी करीच नी सकन। त आ गे हन त चलो भई, खानाच ला खा लेथन। अइसे करके दपट के छप्पन भोग ला खइन कहिहो सातों भाई। छप्पन भोग ला खइन, अउ उहाँ पूरा रंग ढंग ला देखत रहिन हे। दूल्ही डौकी के कुरिया कोन हरे, कति ले आथे जाथे, बराती मन कति हे, कइसन हे बराती मन, ये सेठ असन यहू मन हावय कि नहीं, कुछ चमकत हे कि नहीं, पहिनावा ओढ़ावा से कइसे लगथे, अइसे सब देखत दुखात रात हर पहाय लगे जी। अब झुलझुलहा होइस, सुकवा ह ठौका उए रहिस हे, सुकवा ह। त बेटी बिदा के समय आगे, बेटी के सुग्घर मजा के सेठ मन बिदा करिन। बेटी रोइस, महतारी संग भेंट लाग के, बाप के संग, बहिनी के संग, भाई के संग भेंट लाग के रोइस बपरी ह। अउ इस प्रकार से ओला डोला म बइठार दिन अउ डोला म बइठार करके बिदा कर दिन रोते हुए। ओहू दुल्हन बिचारी हर रोते हुए अपन जाए लगिस अउ बराती मन धीरे-धीरे अपन गांव कोती रेंगे लगिन। इस प्रकार से बराती मन जात हें, जात हें, जात हें अउ डोला बोहा मन डोला ला बोहे हें, ओमे दुल्हन हर बइठे हे। अब जाते, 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 जाते दिन के एक पहर बीत गे जी। अब ये एक जगह एमन ला तरिया मिलिस, बढ़िया सुग्घर तरिया, कमल फूल खिले रहे, अउ मेड़ पार में सुंदर मजा के आमा के पेड़ रहय, अउ ठंडी ठंडी हवा चलत रहे, गर्मी के मौसम के ठंडी ठंडी हवा। अउ ये बराती मन कहिन कि चलो जी, इहाँ मुँह हाथ धो के कुछ जलपान कर लेथन, जेला नहाना धोना है, नहा धो लो, ऐसे करके। तो इस प्रकार से ओकरा अपन डेरा ला अस्थायी रूप से डालिन ओ तरिया पार म, आमा खाल्हे म। कोई नहाइस धोइस, कोई कुछु करिस, कोई कुछु करिस, अउ दुल्हन ला घलो आने घर ठोंधा म ले जाके ओहू ला भी नहलइन धोवइन, अउ फेर डोला करा लान के बइठार दिन। ओकर संग म वो लोकड़हीन आए रहिस हे। त इस प्रकार से सब तैयार हो गिन, तहाँ सब ल नाश्ता बांटिन। बड़े सेठ आदमी हे जी, एक से एक कलेवा, सुंदर मजा के नाश्ता। हाँ, भुलात हों, ओ सेठ हर ओ तरिया करा गरमा गरम जलेबी, समोसा, तरह तरह के चीज अउ मिठाई सब पहुंचवा दे रहे ओ तरिया करा अघवा करके। ओला मस्त खइन। अब खवाने पियाने वाला मन खवा पिया के चल दिन। ए खइन ते मन कहिन थोड़ा सुस्ता लेथन जी, बड़ रेंगे हन अउ जागे हन। त ठंडी ठंडी हवा चलत रहे भइया हो, सुस्ता लेन कहिन। त ऐसे ढरके असन करिन, कोनो गमछा बिछा के, कोनो चद्दर दरी बिछा के, कोनो कुछु बिछा के, त हवा ह चलत रहे त सब ल नींद आगे, सब झन सुध भुलइन। अउ यहाँ तक कि डोला म दुल्ही डौकी ह घलो सुध भुलइस। अब सब झन सुते हे, तरिया म सन्नाटा हे। ओतके बेरा ओती ले वो सात चोर मन लहुटत रहा। समझत हो? खाली हाथ, जुच्छा हाथ, खाए पिए रहे मस्त चबन, लेकिन मिले कुछु नहीं रहे। ओहू मन कहिन, "चलो तरिया में कुछ पानी उनी पी लेथन, मुंह हाथ धो लेथन," कके। उहां आके देखथे त सब बराती सुते हे। अरे, ये मन तो वही बराती हे जेकर इहां हमन रात के खाए हन, ओकरे इहां के बराती हे। ओती डोला माढ़े रहे, ओला देखिन, डोला माढ़े हे। डोला करा गिन, त डोला ह सिन करत रहे, ओहू म ले कुछु आवाज नहीं आत रहे। एक दूसर ला ओमन इशारा करिन, अउ कहाँ के मुंह हाथ धोतिन, डोला ला चुपेचाप बोहिन, अउ सुटुर सुटुर, सुटुर सुटुर, सुटुर सुटुर अपन घर कोती रेंग दिन। अउ थोड़ा आगे गिन तहाँ ओ लकर, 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 रेंगत, रेंगत, दौड़त, दौड़त, रेंगत, रेंगत, दौड़त, दौड़त, रेंगत, रेंगत, दौड़त, दौड़त, ओ आगे पहुंच गिन। अउ जाते, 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 अउ जाते, जाते अपन घर पहुंच गिन। अब घर पहुंचिन, तहाँ ले वो दुल्हन ल निकालिन। दुल्हन ह जाग गे रहिसे, लेकिन वो समझिस कि मोला अपन दूल्हा डौका के घर ले जावत हे कके, अउ तो चुपेचाप अंदर म रहिसे वह। अब उहाँ ओला निकालिन, "निकल वो," अइसे कके निकलिस तो देखथे, यहाँ बड़े बड़े मुछर्रा ओकर सात झन खड़े रहय। त "कोनो तुमन?" कहिस, त "हमन चोर अन, सातों भाई अन हमन, अउ तोला हरण करके लाए हन," कहिस। "अब तैं हमर घर म रहिबे, हमर संग म रहिबे," कहिन। अउ एक बात बतात हों, सातों भाई के मन ह ललचात रहे, "एकर संग मैं बिहाव करतेंव, एकर संग मैं बिहाव करतेंव, एकर संग मैं बिहाव करतेंव।" त ओमन कहिन, "तोला हमर म के कोनो एक झन संग बिहाव करे ल पड़ही, अउ इहें बिहाव करके इहें तैं रांधबे, कूटबे, हमन ला खवाबे, अब इही घर ह तोर दुनिया ए।" अइसे कहिन। अब रात होगे रहिसे जी। बिहान दिन का होइस कि ओमन दुल्हन ल कहिन, "देख दुल्हन, तैं ह ये घर म अभी रह, हमन शहर जात हन, राशन पानी हमन के सब सिरा गे हे, ओला लेके आबो, अउ ओकर बाद शादी बिहाव के ओकर ताक ल मढ़ाबो।" त फेर कहिन, "सबो झन नी जान जी, एक झन इहाँ छोड़बो, तब बनही," कके। "ओ रखवाली कोन करही? दुल्ही डौकी भाग जाही।" त ओमा के सातों भाई म के सबसे छोटे भाई ह थोड़ा जोजवा असन रहे भकला। ओ का कहत हे, "मैं रहूं इहाँ, मैं दुल्ही डौकी संग, मैं रहूं।" ओकर मन म, ओकरो मन म रहे बिहाव करहूं कके। त त बने ओकर संग म रहे पाहूं कहिके, मैं लहूं दुल्ही डौकी संग, मैं लहूं, तुमन जाव, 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 अइसे कहिस। अउ ओमन ला बिदा कर दिस, ओमन चले गिन। चल ये जोजवा ल रहन दे, बने बात हे, दूसर रही ते ह दुल्ही डौकी ल पटा लिही। त ओमन चल दिन जी। अब ये दुल्ही डौकी कहिस, हे भगवान, एमन तो मोर हरण करके ले आए हें, अब मैं कइसे अपन घर वापिस जाहूं? मोला कुछ न कुछ होशियारी दिखाए ला पड़ही। अउ वह कहिस वो छोटे ला, ए छोटे बाबू, तुमन नहाए नइ हो, मैं गरम पानी कर देत हों बढ़िया, अउ ओमा तुमन नहाहू। त, ए, गर्मी के दिन म गरम पानी म नहाबे? गरम पानी, वइसन गरम पानी नहीं, बढ़िया, मैं ह रगड़ रगड़ के तुहर देहे ल नहवाहूं बुरुस म। हाँ, कभू नी नहाए हो त अइसे खटिया म बइठे रहू त मैं नहवाहूं तुहला, समझे? अइसे कहिस, ए, मोला नहवाही दुल्ही डौकी नहवाही गा। अइसे कहिके वो उतावला ह खटिया म जाके आघू ल बइठ गे जी। अब दुल्ही डौकी ह का करिस, एक गंजी पानी ल गरम करिस, अच्छा उबलत ले, है नी? अउ लाइस, ता देखत, हाँ, पानी लात हे, नहवाही, अउ ओकरे ऊपर झलक दिस जी, जोजवा ऊपर, ये दाई वो मार गे दाई, भुंजा गे दाई, ये दाई वो, कहिके वो कोंदा हा उछल के खटिया म ले ओती कूदिस, अउ कूद के वो भागिस, ए दाई, ए दाई, मर गे दाई, बचा ले दाई, मर गे दाई, बचा ले दाई, मर गे दाई, बचा ले दाई, अइसे कहत कहत वो भागे लगिस ओती। ओ भागते, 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 ओ भागतेच रहिसे। अब एती ये ह का करिस कि अच्छा, ये भागत रहिस त ओती ले ओमन लेन देन करके लहुटत रहिन बाकी भाई मन। कइसे रे टूरा, तैं कइसे भागत हस बे, अउ कइसे छाला पड़े हे रे तोर देहे म रे? त ओ दुल्ही डौकी ह मोला गरम पानी म नहवा दिस, मैं अइसने हो गेंव। अरे, चलो तो रे, चलो जल्दी चलो, जल्दी चलो, अइसे कहिस। अब एती दुल्ही डौकी भी जल्दी भागिस, ओमन जल्दी आ जाही त मोर मुश्किल हो जाही कहिके। त ओकर घर एक ठक घोड़ा रहे, एक ठक कुकुर रहे, त ओह का करिस, एक ठक पेंट अउ कमीज, वो छह भाई मन के, बाकी छह भाई मन के पेंट कमीज अपन साइज के छांट लिस, अउ ओला पेंट कमीज ला पहिन लिस, अउ अपन चुंदी ल काट के मूछा बना लिस, लासा म चटका के मूछा उछा, दाढ़ी वाढ़ी बना लिस, अउ एक ठो टोपी ल पहिन लिस, पेंट कमीज जूता उता पहिन लिस, अउ ओकर बाद का करिस कि कुकुर ला जांता म बांध दिस। वो कुकुर ह दौड़े, दौड़े त एक भांवर, त वो जांता ह किंदरे, घरर, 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 वो जांता किंदरे। ये सब करके घोड़ा ला ढिलिस वो दुल्हन ह, अउ एकदम चढ़ के भागिस, खड़त, खड़त, खड़त। तहाँ ले ओती ले वो सात भाई मन आत रहे। तहाँ ले ये कथे, वो छोटे जोजवा ह, "हे, कोने हमर घोड़ा असन लागथे, हमर घोड़ा में बइठ के कोने आत हे?" अइसे कथे। "चुप बे, कोन साहब हे?" नी कहे, अइसे कथे, "हे, तोर पेंट कमीज असन दिखत हे, पहिरे हे ते ह, तोर पेंट कमीज ला पहिरे हे, अउ हमर घोड़ा में बइठ के आत हे, कोन हे ते ह?" त वो दुल्ही डौकी कथे, "हैंडसम गुड नाइट सट सट लालटेन इस्कंडिल।" जी बोलथे, "साहब हे हर," अइसे कहिन, "एला कुछ मत कहो, एला जान दो।" "ए, कुछ नहीं साहब, ए लड़वा हे, टूरा हे, लड़वा हे, ये कुछ नहीं जाने, जाओ, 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 जाओ," साहब कहिस, तो सटाक ले कोड़ा मारिस, अउ खड़द, खड़द, खड़द घोड़ा फेर भागिस, घोड़ा फेर भागिस, भाग गे घोड़ा। ओकर बादे मन आके घर म देखथे, अउ घरर, घरर, घरर जांता बाजथे, तो आटा पीसथे दू, अउ अंदर जाके देखथे, तो कुकुर ह किंदरत रहे, त जांता ह बाजत रहे, मुड़ी ल ठठा डारिन एमन, कइसे करन भगवान कहिके। ओकर बाद ओला हमन छोड़न नहीं, अइसे कहिन। अउ रात होय के इंतजार करिन, रात होइस तहाँ ले गिन ओकर घर, चिन डारे रहिन ओकर घर ला, ओकर कुरिया ल चिन डारे रहिन हे। त ओकर कुरिया म गिन, दुल्हन के कुरिया म जाके ओमन देखिन, त उहाँ दुल्हन नइ रहिस हे। त छत म गिन, गर्मी के मौसम हे, छत म सुते होही कहिके। त छत म देखथे कई झन सुते हे खटिया म अलग-अलग, अलग-अलग। तहाँ ले धीरे से अपन मुड़ी ल तो आजकल तोपे नी रहे, अउ बहुत कम झन मन तोप के सुतथे। त ओला चिन डारिन जी, लकठा ले देख के, भले ही रात रहय, त ओला चिन डारिन। अब एला कइसे करबो? त ओमन ओला का करिन कि खटिया के चारों खुरा ल चार भाई उठा लिन। समझे तो? चार भाई खटिया खुरा ला उठा लीन ओला, अउ सीढ़िया कोती ले धीरे धीरे उतारत, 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 उतारत अंगना म ले आइन। अउ अंगना म ला करके अंगना से बाहरी दरवाजा ला खोलिन अउ खोल करके बाहर लेगिन जी। अब ये मन खटिया सहित धीरे धीरे, धीरे धीरे जात रहिन, ते म जागे झन ए हर कके। लेकिन वो जाग गे रहिस हे दुल्हन ह। ओह का करिस, ये चोर मन के चुंदी हर लाम लाम रहे, लंबा लंबा। त ओमन के चुंदी ला धीरे धीरे करके, बारी बारी करके, बारी बारी करके खुरा में बांध दिस जी। अब ये मन एक ठक तरिया करा पहुंचिन, अइसे डबरी असन रहे, ओकर मेड़ ऊपर एक ठन बर पेड़ जागे रहे। त वो बर पेड़ करा ले नहाकत रहिन हे, त ये दुल्हन ह का करिस, बर के एक ठन डारा ल चुपेचाप अमरिस अउ बर म चढ़ गे जी। बर म चढ़ गे। अब ये मन खटिया ल धरे, धरे, धरे वो डबरी के किनारे म गिन अउ बोलिस कि एक साथ खटिया ल चलो चारों झन फेंकबो, तेमा लद्दी म गड़ जाए हर, अइसे कके। अउ चारों झन अइसे करके खटिया ल फेंकिन लद्दी म। त वो खटिया के संग म ओमन के चुंदी बंधाए रहे, अपनो मन चारों झन ओमा गिर गे। अब देखथे कि अरे, ये दुल्ही डौकी कहाँ गे? बड़ चतुरा हे रे कहिन। बोलिन कि आज रात के जाबो अउ ओला ना बिल्कुल नी छोड़न कहिन। त ए दारी का हे, वो दुल्ही डौकी ह कुरिया भीतर सुते रहे। त छत म पहिली गिन एमन रात के, देखिन कि वो नइ ए कके, समझ गिन ये कुरिया म हे। तो एमन तो औजार उजार धरे रथे, साबर उबर काहीं कुछु, सेंध मारिन, छेदा करिन दीवार म। अब ओतका म वो दुल्ही डौकी जाग गे। हाँ, ये चोर मन तो आए हे रे कहिस। अउ का करिस, चाकू धर के वो दीवार करा, वही सेंध फोरत रहिन ती दीवार करा चाकू धर के खड़ा हो गे। फोरे के बाद एक झन ल कहिस, "तैं खुसर के देख तो रे, ठीक से हमाबो के नहीं ओमा भीतर कोती।" त वो खुसरिस, त दुल्ही डौकी ओकर नाक ल कच्च ले काट दिस चाकू म। "ए दाई वो, मोर नाक कटागिस ना वो।" ते मन कहिन, "अबे, ये दुल्ही डौकी बड़ चतरा हे, उही नाक ला काटिस हे हो। चलो, एला हमन नी सकन ददा, जोन हमर नुकसान हो गे, हो गे, इलाज करवा लेबो, चलो भागी।" अइसे कहिन, अउ ओमन पूरा उहाँ ले भाग गिन। अउ इस प्रकार से दुल्ही डौकी बिहान पहइस त सब झन ल बतइस, सब हाल चाल ल, किस्सा मन ल। अउ ओकर बाद फेर दूल्हा डौका ल बलइन, "आवा भई, अपन दुल्ही डौकी ल ले जावा, ए दारी बकायदा सिपाही, सब रखवार, सब अंगरक्षक एकर संग म भेजबो।" ए मन के साथ इस प्रकार से ओमन गिन अउ अपन घर सुग्घर मजा के पहुंच गिन। अउ एदे सुग्घर मजा के जीन खइन। राधे राधे। मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।